जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक हमर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, मैं आज जात हूँ अपन मइके। और संगवारी हो, आज हरे बाबा के बर्थडे, तो आप मन भी विश कर दू। वैसे वीडियो तो एक दिन बाद आही संगवारी हो, लेकिन एक दिन बाद ही सही, लेकिन विश कर दू, है ना बाबा? तो संगवारी हो, आज मोला छुट्टी मिलिस हे और बाबा ला भी छुट्टी मिले हवय, तो हमन ह जावत हन एक दिन के लिए अपन मइके। और रास्ता में संगवारी हो दादर गांव पड़िस हवय, त वहाँ रहिथे मोर बड़े मामा के बड़े बेटी रहिथे संगवारी हो, त ओकर बेटी मन ह हमन ला बुलात हे कि आओ न मौसी घूमे बर, ऐसे करके एक आध घंटा बैठ लू, ओकर बाद चले जाहू ऐसे करके। तो हमन ह आ गे हन संगवारी हो दादर, अभी घर नहीं पहुँचे हन, रास्ता में ही हन, अभी चरौदा में हवन संगवारी हो। ये यहाँ चरौदा के ओ जगह में हवन, जे जगह में मार्केट होथे, अउ एती बर ले जाथे दादर, अउ हमन ह ए साइड से आ हवन संगवारी हो। अब एती बर नहीं जान, सीधा वही साइड से जाबो संगवारी हो, अंदरे अंदर मोहंदी खेरधा होत जाबो। तो बने रहू संगवारी हो हमर वीडियो में मस्त शुरू से लेकर लास्ट तक। हमन जामुल जाबो मोर मइके, वहाँ भी दिखाहूँ संगवारी हो, सबसे मिलाहूँ आप मन ला। बने रहू मोर वीडियो में, और बाबा ला भर भर के विश कर दूँ। यहाँ देख सकते हो, ये पोस्टर लगे हे दादर के, थोड़ा ही दूर में नोनी मन के घर हवय संगवारी हो, ओकर मन से आप मन ला मिलाहूँ। अब भी फोन करे रहिस ओमन ह, कहाँ पहुँचे मौसी ऐसे करके। तो बस 2 मिनट के रास्ता है संगवारी हो, पहुँच के मिलथन आप मन से, अउ वो मन ला भी मिलाहूँ। कौन है? कौन है? खोलो ना वो, फायदा लो। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए। ने नोनी पानी देथे। खुश रहो। एक झन कहाँ है? छोटे नोनी देखिए, ये अरे बड़े नोनी। दीदी, वही बात क्या कर रहे? बेचारी अभीच्चे बाड़ी लात मोला है कि मोर से मिले बर संगवारी हो। आ चुके हन घर, अउ ओकर बाद हमन ह आए हन बियारा साइड। देख सकते संगवारी हो, हमन का खाथन, आमा। ये दिखत पेड़, ओमे का आमा हरे, पूरा पक पक गे हे, त हमन ह इही देखे बर आए रहे हन। अउ पहली वीडियो में आप मन ला दिखाए भी रहे हूँ कि आमा फलथे, तो आप मन ला आहूँ त जरूर दिखाहूँ ऐसे करके। ये खाथन हमन आमा, पक्का इही पेड़ के हरे। अभी भी बहुत सारा हवे, हवे ना बाबा? अभी बाबा भी खात हे। अउ एक झन बाबा ये देख ले, जय जोहार संगवारी हो कहि दे बाबा, कहि दे जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप मन हा? बोल, कैसे हो? हमर घर आमा खाए बर आहू बोल दे। कैसे हो? हमर घर आमा खाए बर आहू। आहू संगवारी हो, ए आमा के रखवार हरे। ए रोज के मंझनी मंझना आमा ला रखथे हा। ना लक्की? मोर भतीजा एकलौता। ओती गंगा लीम हवे संगवारी हो, पूरा ओदे हरा हरा दिखत ना, अभी झड़ गे गंगा इमली ह। गंगा लीम फरे रहिस कि नहीं लक्की? फरे रहिस हे, झर गे हवय। अउ ये दे छोटे से बेल पेड़ हे। अउ बाबा ल देख कैसे आमा खाए। बहुत मीठा है भाई। हाँ, मोर वाला तो नहीं मीठा है उतने ज्यादा। तो अभी बहुत सारा पेड़ में हवय संगवारी हो, इसने दिखत हवय। संगवारी हो, एमन अत्ते का आमा खा ली, तभो ल देख लेवा हाथ कैसे गिरात हे आमा ला। ए, कुआं है। लकी दे ओती मत जा। ए देख, एकदम कुआं उआं हेवय, तभो ले मोला डर नहीं हवय संगवारी हो, देख ले। दू ठन गिरा हेवय, वही देख, एक ठन गिरिस, वो हाथ दे, गिर गे। अब वो हाथ देख, हमर लक्की काम ला। देख, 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 कैसे जात हे पीछे साइड। वाह, हाथ दे, पूरा चिखला पानी में उतर गे। फूट भी गे। दुए ठन बाबा, दुए ठन हे। एक ठन अउ हे। अच्छा, एक ठन। चल भाई, गे हो गे। एक ठन तो जगरी से दे। हुई तो हरे। ए ले। चला, चल। ओकर गोड़ ला देखो संगवारी हो। वाह, ये अच्छा पक्का है। कहाँ जात हस? अच्छा, लकड़ी मन ला उलात बेचारा। सब ला ला ले, सब। एला देख ले दे। ई तोड़े हवय पानी उनी, पीछू डहन कुआं डहन कार होत हस त। एती बर ले धो का ना। वो ठीक है। अउ गिरिस का लक्की? पक्का वाले यही गिरिस, यही दे, एकदम पक्का है। ए दे अउ गिरे हवय संगवारी हो, वही दे। वही हमर भतीजा ल देख। चल, ओला खींच, लइका ला खींच। चल लक्की, आ जाथस। जब ए खेत में धान बोआए रहिस ना संगवारी हो, त महू ह ना भाभी मन धान ए समय मतलब पानी गिर गे रहिस ना, त मैं भी हा ई जग ले उतर के गे रहेंव भाभी मन से मिले बर। ए दे जो जगह दिखत ना, ए दे, ए दे, ए दे, उही जगह ले। चल, चल। ए, ए, ए। देख, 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 ए, कुआं में चल दिही।